की हो मास्टर? मरर बाबा। हाँ, बोलो। बकरी मकई आर खेलकै की? बकरी मकई नहीं खेलकै, नहीं भैंस कोनो चीज खेलकै। तब धान चोरा लेलका? ए, तहूँ सही से बोला। धान चरबै छै कि तबे आबै छै समाज में, और कोनो काम होइ छै तबे समाज में आबै छै। मैं कहलियै आइ काल्हि धान आर काटे के समय छियै, दू बोरा चोरा लेने हेतै। ना ना ना, ओ बात नहीं छै। हे है बेचारी। ए, तोर हम बेचारी छियो? हे दाइ छियै। हे दाइये भेलै। हाँ। हे हे दाइ, तोरा घर के जे अम्मा बूढ़ी छै, तू ओकरा बोलबा, सब बात हम ओकरे कहबै। हे गे, हे गे दाइ छोटकी, तोर बड़की माँ दुआर पर नहि आबै छौ? कहियो कहियो आबै छै। तू ओकरा बोला ना, तब नहि एतै। तऽ जो ने बला के लाभ ले, कहिया मरर बाबा आइलो यऽ। ओ बूढ़ भए गेलै यौ। ए, बूढ़ भए गेलै तऽ की भए गेलै? अखनी सुनै छै ने। हे गे, तैयो ओकरे से काम छै, ओकरे बोला के लाभ। हमरा ओकरे से काम छै, तोरा आर से काम नहि छै। ठीके छै। आगे बरकी माँ, आगे जल्दी से अभी है आजू दिन दुआरिया आई बे करी है गे बरकी माँ। आगे बा बाकी माँ जलाती से आबी है अपन दुआरा पर। अहिए करिया गे बाहर की माँ। आगे बरकी माँ, आगे पड़ल जरूरिया आजू के दिनमा परबे करलै गे बरकी माँ। आगे माँ बड़की माँ। पराना जरूरी है गोपीपुर नगरा में, पराबे गले बाहर की माँ। आगे बरकी माँ, आगे कंजरी न सुतबे आजू दिन दुआरियो आई आई बे करिहे गे बरकी माँ। की रह गे? ए गे। हाँ। एने आ, एने एने आ, एने। बोल ले, की रहे? आइ जानै छी की भेलै यौ? की? मरल एलै यौ। गे, मरल रहे तऽ फेंक के न देलही? मरल गे। ए, फेकली के न गे? ए गे, मरल गे। फेंक न दही। ए गे, हेलो, उ लागै छौ तोरे बाउ रे। गे, गे, एने आ। की कहै छी? एतै आ ने। आय। एतै आ ने गे। बोल ले। एतै आ ने लग में। बोल ने। कहै छौ एतै आबै ले। ओते नहि जेबौ। की रहे, के रहे? एतै आ। गे। एतऽ लग में आ ने गे। मरल बाबा। के? मरल गे, खाय वाला मरल। ए गे, मरल तू कर दे, करी मरल छै गे? आगे किया करी मरल छै? ए गे, खाय वाला मरल छियै। मरल? हाँ। किया एलै मरल? तोरे बोललकौ यौ। ए गे, बकरी आर खुललो रहे? ना। कतऽ गेली रहे? माल पियलो रहे। आँय, कतऽ गेली रहे? कुछो करलिही या? नहि गे, बोलबै छौ। अगे, धान तान चपली ककरो? नहि गे। तऽ किया एलै? एकरा पूछी ने। अगे, किया एलो मरल? आँय? बड़की माँ। हाँ। कहलको तोरे से जरूरी छौ। कुछो करबो कर लिया। हमरा तो कुछो नहीं केलियो। चल तो देखिए मरर कते छै। एगे हाँ। कोन चीज से जेबही? कोन चीज से जेबै? बोल के जेबै। ट्रेन से लए के जेबो। चल ठीके छै, ट्रेने से चल। कोन कोन एगे कोन कोन ट्रेन छौ बता दही। एगो तो चंपारी घाट। आय सुनली? की कहली? एगो नहीं सुनली? ना। नहीं सुनली गाय? बोल ने। एगो जानकी एक्सप्रेस। हाँ। एगो दरंगा घाट। ठीके छै, चल जानकीए से चल। चल। आगे चल चल चाली है गे छोटा की दुलरिया आई गई मैं अपन गे दुआर अब नगे हे गे जाई गई मैं जई दुलरिया गे। चल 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 बलकी मैयो आगे चल गे मुदारमा अब गे चल गे। आगे मागे मागे गे ई तो बाजार दल के हमरा है गे। की बला गे? गे ई तो बहुत खत्म गे एगे हे हट, हट। तोरा संग नहीं जेबो हम, तोरा संग जेबे नहीं करबो। एक लाठी से मार, एक दू लाठी। एगे भागला भाग एठना से। एकरा संग हम नहीं जेबो। एक हम सफर से जेबी। आय? हम सफर केहन है हम संभर रे? आगे में सामने में लाल कलर के। हे ई। हाँ हम सफर छियो। ठीक है चल गे। नहीं तो बैले गाड़ी पर चढ़ जे। एगे चल ने। एक भागल में आगे जाई बैगे बड़की मैयो आगे जाई बैगे आजू दिन दुआ अरे गे एक भागल में जई माता। भागल में जाई बैगे बड़की मैयो एक जाई बनया गोतुआ अब न गए एक देखी ने दांती और लागले गा। हेलो एगे उठा न गे। एगे कोने गेले गे? की कहे की करली तू? तोहू तो सहा काम करली भट। हे गे बड़की माँ। नहीं जब हम जेबे नहीं करबै आब। आब आबि गेली। कतऽ छै गे? हेरे भेल। कते ई मरर छियै? मरर छियै? हाँ एगे ई कहाँ छियै मरर गे? कतऽ छै? कतऽ एगे ई मरर छै गे? कतऽ छै मरर गे? के छै मरर ह? हाँ। कखनी एलो बेटा ह? एगे हमे तऽ बड़ी काल से तोरा दुआर पर छी। एना बखैला बाबू। मर हमे तू अखनी एबे करली, हम कखनी खा हे गे हे गे, ई खा के झूठ बोलै छौ। आय ई खा खेले। कने एल हो बेटा? हेते कतऽ एल है? ए ए गे बड़की माय। हाँ। आइ समाज में ये हमरा जरूरी भेलै। कथी के बेटा? वएह लके हम तोरा दुआरि आयल छु। कथी ले बाबू? हे गे बड़की माय। बोलो ने बाबू। तोरा बेटा के कते दिन भेलो के नहि? हे गे बड़की हे हो माय। मरद, हे हो, की बोल हो? तोरा बेटा के कते दिन भेलो कल्ली बन जने? मरर जी, सब बात बोली हो बेटा, लेकिन बेटा के बारे में नहीं बोली हो। किया गे, किया एना बोलै छी? बोल हो ने। किया तू एना बोलै छी गे बेटा के बारे में? हे हो बारहाबा रिसाबा मरारा जी, पोप पुरना करिया में बितालई, नहीं अइला हो हमारो हो तू वरिये ना हो मरर जी। बारहाबा रिसाबा मरारा जी, बिसराना सोना हो देला की देला मारा कोपी पूरा बिसराना सोग मरारा जी, आज याद करबे हुकाराला, कैल बेटा हो कोपी हो पूरना नगार। बिसराला सोग मरारा यादा हो देवे हो कैला दिल बाबू हो आज ते दिनमा। बेटा के कारणमा मरारा जी, बनली आई पागलनी हो बाबुआ। जाओ। अभी कुछ ना भेलै, अभी बाकी छौ। बन गेली आई हो पोपी हो पूरना नगार। बेटा के का पागली के भेसा हो भेली गई यार बानी ये मगले हो बाबा पागली के भेसा हो जी, यार बानी ये मगले हो बाबू हो पागली के भेसा हो जी, यार बानी ये मगले हो बाबू हो पागली के भेसा हो। हे मरर जी। हाँ, बोल। सबके बारे में बोली हो बेटा, लेकिन हमरा बेटा के बारे में नहीं बोली हो बाबू। हे के बड़की बात ए मरार जी। हाँ बेटा। बोल। हे, एकरा त भोरे से जखनी से ई साँझ लगलिए तखनी से एकरा घुरा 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 दै, खाली बाजे के पीछा लागल छै। कुंदन बाबू, यहाँ एक बेर आबू गोबर के तरफ। हे गे बड़की माय। हाँ बेटा। देख बड़की माय, पगली के भेष धर जे धर। हाँ बाबू। पहले ई बता बड़की माय। हाँ, बोलो ने। कि तोर बेटा कते गेलो? हे हो बाबू। हाँ। हे हो बेटा हमर कते गेले से नहीं जाने छो। बतबी तब ने। बता दे छो बेटा। बता। हे हो बेटा हमारो गेलै मरारती केनुली हो बा निज हो दुलारा बा दुलारा हो केनुली हो बाना बनवास। अच्छा बड़की माय, तोर बेटा केंदली बनवास गेलो। हाँ आब बेटा। तऽ अपने ही सही पाबै छै। लाइन पाबि रहल छै। गे बड़की माय। हाँ बेटा। जब तोर बेटा केंदली गेलो तो कतेक दिन भेलो? ए हो बाबू। हाँ। हमें कोनो जोड़ चीज के रखने छे बेटा। देखी तूने जोड़ लिया। देखो जोड़ने हेलो हेलो। ए हो। हाँ। ओना तो जोड़ चीज के रखने छे बेटा। कते दिन भेलो? 12 बरस में भी छै 10 रोज लेट बाबू। 10 रोज कम छ। हाँ बेटा। देखी बड़की माय, 12 बरस के समय में 1 दिन 2 दिन 5 दिन 10 रोज के कोनो मान्य नहीं है छै। हाँ। तोरे बेटा का केंदली देने 12 बरस बीत गेलो। हाँ। केंदली जाय में कि गंगा में झप धा कर डूब गेलो, कि केंदली वन में बिजवा वन जंगल में बाघ सियार खा गेलो, भक्षण खा गेलो, कि कते मार हेर गेलो, कुछो पता छौ? हाँ? नहीं बेटा। हाँ। तोरा बेटा के 10 रोज कमी छ। हाँ बाबू। 10 रोज 5 रोज के कोई एकर मानता नहीं छै। हेने सुनो ने बेटा, 10 रोज पूरा धो तू जे कबो हम माने तैयार छे बाबू। सब बात नहीं माने छी हम। तू की कहे ले चाहे छो? ए ए ए के बड़की माय। हाँ। ऐ समाज के रीति छै, उ रीति लके तोरा चले पड़तौ। बोलो ने तू। तोरा बेटा के 12 बरस बीत गेलो। हाँ। तोरा बेटा के काम क्रिया मुक्ति प्राप्त लिखे छौ। मरर जी ई बात नहीं बोली हो हमरा सोझ में कि तोरा बेटा के काम क्रिया करबौ